चलो आज जी मैं बारी आड़ के बुली कह कहना जगह में देखिए हमारे ये देखो कल्ला तोड़वा ये देखो कल्ला এটা দেখো আমার ছোট্টে ওটা ঘি কুয়ারি গছ কন্যা গমলারে জগাইছেন দেখো এটা ওটা ছোট্টে ওটা মাজা গছ মূলা শাক এটা এটা ছোট্টে আমার তুলসী গছ पच कैमेरा करी कर देखु देखो कदम फल कितनी कदम फल फली देखो এটা গোটে আমার অনমড়া গছ কিন্তু ছোট আছে এটা দেখো গোটে বড় অনমড়া গছ আমার रोड साइड देखो रोड एटा दिशुची रोड है एटा हम गछ जगैछु पूरा रोड साइड रे एटा हमर देखो घर हमर घर देखो घर देखो साइकिल अच्छे बाबू साइकिल सब कार्टून माने अच्छे आमर घर टी वर्षा उधरी गलान